हेड पार। Yes, sister. संकट के समय में प्रभु यीशु हमके बचाएला। विपत के समय में प्रभु यीशु हमके चलाएला। संकट के समय में प्रभु यीशु हमके बचाएला। विपत के समय में प्रभु यीशु हमके चलाएला। दुनिया के पाप के लागे यीशु जान अपन दे देला। दुनिया के पाप के लागे यीशु जान अपन दे देला। देखो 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 उड़ी उड़ी चल जाओ। देखो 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 उड़ी उड़ी चल जाओ। मुझको जानो यीशु जीना, मुझको जानो मसीह। पुत्र, पवित्र आत्मा के नाम पर। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों के साथ हो। अति मान्यवर भाई परमेश्वर और आप लोगों के सामने स्वीकार करता हूँ कि मैंने मन वचन कर्म से तथा अपने कर्तव्य पूरा न करने से अपने कसूर से, अपने कसूर से, अपने भारी कसूर से घोर पाप किया है। इसलिए मैं नित्य कुंवारी धन्य मरियम से, सब स्वर्गदूतों, संतों और आप लोगों से, हे भाई और बहनों, विनती करता हूँ कि आप मेरे लिए प्रभु परमेश्वर से प्रार्थना करें। थोड़े वचन दुनिया में फैल जाते। थोड़े वचन प्रभु, थोड़े वचन दुनिया में फैल जाते। बाइबल के वचन, पवित्र वचन दुनिया में फैल जाते। थोड़े वचन प्रभु, थोड़े वचन दुनिया में फैल जाते। थोड़े वचन प्रभु, थोड़े वचन दुनिया में फैल जाते। तोरे वचन प्रभु जीवन आहार दिखला। भटकाल मन के मेरा दिखला। तोरे वचन प्रभु जीवन आहार दिखला। भटकाल मन के मेरा दिखला। तोरे वचन प्रभु। वचन, प्रभु तोरे वचन दुनिया में फैल जाते। तोरे वचन, प्रभु तोरे वचन दुनिया में फैल जाते। पहला पाठ, नबी ईसायास का ग्रंथ, अध्याय 53, वचन संख्या 1 से लेकर 5 और 10 से लेकर 11 तक। पाठ का मूल संदेश: वह हमारे ही रोगों को अपने ऊपर लेता था और हमारे ही दुखों से लदा हुआ था। कौन हमारे संदेश पर विश्वास करेगा? प्रभु का सामर्थ्य किस पर प्रकट हुआ है? वह हमारे सामने एक छोटे से पौधे की तरह, सूखी भूमि की जड़ की तरह बढ़ गया। हमने उसे देखा था। उसमें ना तो सुंदरता थी, ना तेज और ना कोई आकर्षण ही था। वह मनुष्य द्वारा निंदित और तिरस्कृत था, शोक का मारा और अत्यंत दुखी था। लोग जिन्हें देखकर मुंह फेर लेते हैं, उन्हीं की तरह वह तिरस्कृत और तुच्छ समझा जाता था। परंतु वह हमारे ही रोगों को अपने ऊपर लेता था और हमारे ही दुखों से लदा हुआ था और हम उसे दंडित, ईश्वर का मारा हुआ और तिरस्कृत समझते थे। हमारे पापों के कारण वह छेदित किया गया, हमारे कुकर्मों के कारण वह कुचल दिया गया है। जो दंड वह भोगता था, उसके द्वारा हमें शांति मिली है और उसके घावों के द्वारा हम भले चंगे हो गए हैं। प्रभु ने चाहा कि वह दुख से रौंदा जाए। उसने प्रायश्चित के रूप में अपना जीवन अर्पित किया, इसलिए उसका वंश बहुत दिनों तक बना रहेगा और उसके द्वारा प्रभु की इच्छा पूरी होगी। वह अपने दुख भोग का परिणाम देखकर संतुष्ट होगा। उसने दुख सहकर जिन लोगों का अधर्म अपने ऊपर ले लिया था, वह उन्हें उनके पापों से मुक्त करेगा। प्रभु की वाणी। ईश्वर को धन्यवाद। हे प्रभु, तूने मृत्यु के दर्द से मुझे बचा लिया है, मुझे बचा लिया है। दूसरा पाठ, कुरिन्थियों के नाम संत पौलुस का पहला पत्र, अध्याय 1, वचन संख्याएं 18 से 25 तक। पाठ का मूल संदेश: ईश्वर ने सुसमाचार की मूर्खता द्वारा विश्वासियों को बचाना चाहा, जो विनाश के मार्ग पर चलते हैं, वे क्रूस की शिक्षा को मूर्खता समझते हैं, किंतु हम लोगों के लिए जो मुक्ति के मार्ग पर चलते हैं, वह ईश्वर का सामर्थ्य है। क्योंकि लिखा है, मैं ज्ञानियों का ज्ञान नष्ट करूंगा और समझदारों की चतुराई व्यर्थ कर दूंगा। ज्ञानी, शास्त्री और इस संसार के दार्शनिक ये कहाँ है? क्या ईश्वर ने इस संसार के ज्ञान को मूर्खतापूर्ण नहीं प्रमाणित किया? ईश्वर की प्रज्ञा का विधान ऐसा था कि संसार अपने ज्ञान द्वारा ईश्वर को नहीं पहचान सका। इसलिए ईश्वर ने सुसमाचार की मूर्खता द्वारा विश्वासियों को बचाना चाहा। यहूदी चमत्कार मांगते और यूनानी ज्ञान चाहते हैं, किंतु हम क्रूस पर आरोपित मसीह का ही प्रचार करते हैं। यह यहूदियों के लिए विश्वास में बाधा है और गैर यहूदियों के लिए मूर्खता, किंतु मसीह चुने हुए लोगों के लिए, चाहे वे यहूदी हो या यूनानी, ईश्वर का सामर्थ्य और ईश्वर ही प्रज्ञा है। क्योंकि ईश्वर की मूर्खता मनुष्य से अधिक विवेकपूर्ण है और ईश्वर की दुर्बलता मनुष्य से अधिक शक्तिशाली। प्रभु की वाणी। ईश्वर को धन्यवाद। प्रभु आप लोगों के साथ हो। संत मत्ती के अनुसार पवित्र सुसमाचार। हे प्रभु तेरी महिमा हो। अध्याय 16 पद संख्याएं 21 से 27 तक। यीशु अपने शिष्यों को यह समझाने लगे कि मुझे यरूशलेम जाना होगा, नेताओं, महायाजकों और शास्त्रियों की ओर से बहुत दुख उठाना, मार डाला जाना और तीसरे दिन जी उठना होगा। पेत्रुस यीशु को अलग ले गया और उन्हें यह कहकर समझाने लगा, ईश्वर ऐसा ना करें, प्रभु यह आप पर कभी नहीं बीतेगी। इस पर यीशु ने मुड़कर पेत्रुस से कहा, हट जाओ शैतान, तुम मेरे रास्ते में बाधा बन रहे हो। तुम ईश्वर की बातें नहीं बल्कि मनुष्य की बातें सोचते हो। इसके बाद यीशु ने अपने शिष्यों से कहा, यदि कोई मेरा अनुसरण करना चाहे तो वह आत्महत्या करे और अपना क्रूस उठाकर मेरे पीछे हो ले, क्योंकि जो अपना जीवन सुरक्षित रखना चाहता है वह उसे खो देगा, और जो मेरे कारण अपना जीवन खो देता है वही उसे सुरक्षित रख सकेगा। मनुष्य को इससे क्या लाभ यदि वह सारा संसार प्राप्त कर ले लेकिन अपना जीवन गंवा दे। अपने जीवन के बदले मनुष्य दे ही क्या सकता है, क्योंकि मानव पुत्र अपने स्वर्गदूतों के साथ अपने पिता की महिमा सहित आएगा और वह प्रत्येक मनुष्य को उसके कर्म का फल देगा। प्रभु का सुसमाचार। हे तेरी स्तुति हो। जे क्रूस के प्रभु यीशु ख्रीस्त मोर एकला है। वो क्रूस एक निंदा के चिन्ह जैसे रौने मन जानी। उस समय में प्रभु यीशु ख्रीस्त के समय में वो मन के जे मान देशद्रोही रहलाई, जे मन बहुत कुकर्मी रहलाई, बहुत खराब वो मन के व्यवहार रहे, आचार व्यवहार, और ये मन के बहुत डाकू मन रहलाई, वो मन के उस सजा देवत रहाए, क्रूस के सजा सूत्र मारे। और जेखन क्रूस में मारे रहाए, वो मन सब मन देखमाए वो मन के जैसे की के हो वो मन के जैसे को मन और पाप नहीं करवाए, देशद्रोही नहीं हो पाए। वो एक दंड के चिन्ह रहे, वो एक अपमान के चिन्ह रहे, वो एक सर्वनाश के चिन्ह रहे, एक मूर्खता के चिन्ह रहे। वह चिन्ह के प्रभु ग्रहण करना ने विनय अर्पित की। हम ईश्वर से निवेदन करें कि वह अपने पुत्र की आज्ञाकारिता के कारण हमारी प्रार्थना भी दयापूर्वक स्वीकार करें। संत पिता फ्रांसिस, सब धर्माध्यक्ष, पुरोहित और धर्म भाई बहन मन, कलिसिया के विश्वासी मन लगे अपन जीवन के पूर्ण रूप से समर्पित करे परबन। ईश्वर के प्रजा के आत्मिक भलाई लगे लगन से काम करवाएं और व्यक्तिगत उदाहरण और शिक्षा से मानव जाति के एकता के बनाए रखवाएं। इकर लगिन अब ईश्वर से निवेदन करा थी। जो कुछ मांगा पूरा करो प्रार्थना में, जो कुछ मांगा पूरा करो। क्रूसबीर बेटा बेटी मन यीशु के समान विनीत और आज्ञाकारी बनवाएं, शारीरिक, बौद्धिक और आध्यात्मिक विकास में आगे बढ़वाएं। इकर लगिन अब ईश्वर से निवेदन करा थी। प्रार्थना में जो कुछ मांगा पूरा करो प्रार्थना में, जो कुछ मांगा पूरा करो। हर ख्रिस्तीय विश्वासी मन के अपन जीवन के भार के उठाए लगे साहस और ताकत मिलो। अपन रोज दिन के काम उदम में, चाहे घर अथवा खेत में, कारखाना अथवा ऑफिस में, क्रूसित यीशु के अनुसरण करे परवाएं। इकर लगिन अब ईश्वर से निवेदन करा थी। प्रार्थना में जो कुछ मांगा पूरा करो प्रार्थना में, जो कुछ मांगा पूरा करो। क्रूसित प्रभु के कृपा से रोगी मन के दिलासा, गरीब मन के सहायता और पापी मन के पश्चाताप के वरदान मिलो। इकर लगिन अब ईश्वर से निवेदन करा थी। प्रार्थना में जो कुछ मांगा पूरा करो प्रार्थना में, जो कुछ मांगा पूरा करो। देश के नेता, अधिकारी और सभे सरकारी कर्मचारी मन सेवा भाव के वरदान से परिपूर्ण हो, ताकि हर जनता के जरूरत के पूर्ति लगी ईमानदारी से काम करवाएं। इकर लगी अब ईश्वर से निवेदन करा थी। प्रार्थना में जो कुछ मांगा पूरा करो प्रार्थना में, जो कुछ मांगा पूरा। उस समय हमरे मान मौन रहब, अपन व्यक्तिगत विनती मन के हो याद करब और जे कोनो मतलब है जे रही सो मतलब मन के याद करते हुए हमरे मन प्रार्थना करब। जगो प्रभु, जगो प्रभु, मन शांति सोवे के जगो प्रभु, जगो प्रभु, मोय अपन जीवन तोके प्रभु, देवा तुझा तो ग्रहण करो, मोय अपन जीवन तोके प्रभु, देवा तुझा। जीवन प्रभु तोके चढ़तो, तोरे सेवा लगिन। मोर जीवन प्रभु तोके चढ़तो, तोरे सेवा लगिन। ग्रहण करो बाबा, जोत लेओ बाबा, तोरे सेवा लगिन। ग्रहण करो बाबा, जोत लेओ बाबा, तोरे सेवा लगिन। मोर जीवन प्रभु तोके चढ़तो, तोरे सेवा लगिन। मोर जीवन प्रभु तोके चढ़तो, तोरे सेवा लगिन। तथा रक्त बन जाए। जब वे स्वेच्छा से मृत्यु के लिए सौंपे गए, उन्होंने रोटी ली, तुझे धन्यवाद दिया और रोटी तोड़कर उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इससे लो और इसमें से खाओ, क्योंकि यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा। इस सेवा के भोजन के बाद उन्होंने कटोरा लिया, तुझे धन्यवाद दिया और उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इससे लो और इसमें से पियो, क्योंकि यह मेरे रक्त का कटोरा है, नवीन और अनंत व्यवस्था का रक्त, जो तुम्हारे और बहुतों के पापों की क्षमा के लिए बहाया जाएगा। तुम मेरे स्मृति में याद करो। अभिवादन करें। ख्रीस्त की शांति। जैसे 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 तेरे बिना मेरा जीवन सोना सोना रे प्रभु, तुझको पाने को मैं तरस रहा हूँ प्रभु। तू ही है मेरा जीवन आधार, तू ही है मेरा जीवन आधार। मेरा शांती आपा। ऐस मैं और मन के सो मन के धन्यवाद देवन, बधाई देवन। इतना संख्या में रौरे मना इसके समारोह में भाग लेने लगे डाली और सुंदर रूप से भक्ति भाव से आज के समारोह में भाग लीजिए। इतना पुरोहित भाई मना है, एनिमेटर्स मना है, सिस्टर बहन मना है, हमारे दोस्त छुआ मन के बेटा बेटी मन के लाइन है। मैं सो मन के धन्यवाद और आज उसके छुआवान अपने आप के और एक बार समर्पित करना है कि मान क्रूस के हिसाब से यीशु के गुड़िया के विनोदी प्रार्थना करते रह पाए, यह करार के और समर्पण के करना है। ओकर लगे मैं बधाई देवन, शुभकामना देवन कि परमेश्वर रवे सो मन के क्रूस पे छुआवान के परमेश्वर सो मन देखभाल करते रहो, आशीष देते रहो। मैं आई धन प्रांत की ओर से इस स्थानीय पारिस यहाँ के स्थानीय पुरोहित विपिन किशोर माझी और फादर संजीत किरगट्टा और याजक अमर और सिस्टर मान और यहाँ के सो मुख्य बाबा भाई बहन मान रौरे मन के धन्यवाद और धर्म प्रांत की ओर से आई जे कोनो समारोह लगे रौरे मन योगदान कर लिए समारोह के अच्छा मनाए लगे सुंदर वॉलंटियर्स मान और भिन्न रौरे मान भिन्न प्रकार से आई के समारोह के अच्छा मनाए लगे योगदान कर लिए और सहयोग कर लिए और ये बिहाबान बारिश के सुखान अच्छा से देखभाल करा थी। उस पहाड़ के रौरे मान सुखान सिंगराइला साफ सुथरा करके सुंदर फूल से हरा भरा कर दे सोप और लगे सुंदर गीत नाच भक्तिमय बनने लगे। सोपकर नाम में पल्ली पुरोहित, सहायक पुरोहित, याजक सिस्टर और याजक सोप अगुआ आयो आबा भाई बहन बेटा बेटी मान के और पैर। बाटी और नाच गान करत सब मन के जय यीशु, धन्यवाद और क्रूस पर आओ। इसने हे करुणामय पिता ईश्वर, हमारे इन मेरे बच्चों के प्रति दया कीजिए और इनको आशीष दीजिए। पवित्र आत्मा के भिन्न भिन्न वरदानों से इनको संपन्न कीजिए। इनको बुद्धि, ज्ञान और विवेक से परिपूर्ण कीजिए। अच्छाई और बुराई को पहचानने की ज्ञान दीजिए और अच्छाई को चुनने के लिए शक्ति दीजिए। आशीर्वाद आप लोगों को प्रदान करे परमेश्वर सर्वशक्तिमान, पिता और पुत्र और पावन आत्मा। जाइए, प्रभु के सुसमाचार की घोषणा कीजिए। जीवन, हे प्रभु तुई मोर साथी, हे प्रभु तुई मोर जीवन, हे प्रभु तुई मोर साथी। दिल के गहराई से प्रभु मैं तोरे धन्यवाद।